अब प्यारे भाइयों, चराचरे वास करेवाळा आदिमाया शक्ति, बंजारा समाजेर धर्मगुरु सेवालाल महाराज आणि बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज आणि हमार समाजेम अनमोल वचन केवाळो जेठालाल महाराज आणि समाजेन हरो भरो करेवाळो हमारो वसंतरावजी नाईक आणि हमार समाजेर सती सामकी माता करताळी केर छ। आजेरो कार्यक्रम हमारो वीरसिंग भाऊ खोल कीदो। आजेरो कार्यक्रम हमारो लाकीर मदन महाराज स्वर्गीय वेगो छ, सवारो तेरवी छ। आज होत कार्यक्रम र कोनी काई, पण से पिसाब काई छे सज्जनो, बरेचसे काही तेरवी छ, बरेचसे काही कार्यक्रम छ, पण ई कार्यक्रम बापुरो छ। आणि जता जता भजनेम जाऊचू, ओत ओत हमार आरके भाऊ, ओत हजर छ, हर सुखेम हर दुखेमाई। मको वीरसिंग, तू शब्द केतो म जरूर आयवाळ छू। कारण काळू भेले जता भजनेम जायेंगे एरिया माई हमार आरके भाऊ आवच, पहिले 100 नोट काढन दच। मग कोनी कदर कोनी, एक माणुसकी, एक मनक्यारो प्रेम। हमार आरके भाऊरो खूप प्रेम छ। उजवन प्रावच। कोनी, कोनी। आपण चहा पी, ऊ चहा परावच। मदत किदो नी, न केता हा, हमार दी चार गाडी हा, जवळपास विलक्षण टाइम परी। एक समाजेरो तडफदार कार्यकर्ता छ, पण कधी कधी पण आज आज। कोनी। मग तो भ्या चाई, अगले चार दिसाई कर कोनी कोम। के त्यानंतर भ्या। करताळी केर छ, चालो मको, आज एक आपलो महान कार्यकर्ता, तडफदार कार्यकर्ता छ। आज ओर शब्देन मान देताणी, आतेला सावगो काळ्या भेले। करताळी केर छ, रामराव बापुरो कला महाप्रसाद आणि भंडारो। प्यारे भाइयो, आपणे नंगाराम, आपणे अंगाराम आणि आपणे भंडाराम समाजेर ताकद छ। वा, वा, वा। कारण रातभर जागरण रुचक्या लोक देखू जुने आप प्रधान सोय। तू का मारला लागलो जात्रा? अरे, तू केरोज बाहेर ताकद कतरीक छ। करताळी केर छ, चराचरे वास करेवाळा आदिमाया शक्ती, बंजारा समाज धर्मगुरु सेवालाल महाराज, अनमोल वचन केवाळो हमारो वसंतराव जेठालाल महाराज, आणि समाजेन हरो भरो करेवाळो हमारो वसंतरावजी नाईक, आणि सती सामकी माता वेंचली समाजेमाई करताणी आपणेन एक उदंड आसो हमार सम्राट एक ब्रह्मचारी संत चलो करताणी ओर भंडारारो कार्यक्रम छ सवार। आज ओर नामनानेरो प्रत्येक विदर्भेम क, महाराष्ट्रेम क, तांडा तांडेमाई ओर एक कार्यक्रम चालू। आज वाजा चालरो छ। जेर गामेम वाजा रिय। हा। ओर गामेम काळा आयो कोनी। जत रिय नगारारो घोर, उत रिय मार्गो। हा, सेवा भाया केलागो। केलागो छ। हा, जत रिय नगारारो घोर, उत रिय कला सतेर जोर। करन केर छ, मळी सेवा, अब लगेच प्रारंभ करजो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा पुण्यराशी, माझा नमस्कार श्री ज्ञानेश्वरासी। फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. तांड्या तांड्यामध्ये बापूंचा भंडारा झालाच पाहिजे. सेवालाल भगवान की जय. लोक महाराज की जय. जगदंबे मातोश्री की जय. चराचरे माई वास किदो त्रिभुवन भारी. सेवाला। काई कार्य किदो? गीताम देखो, भागवतेम देखो, कोई संत तमारो धुड़ेरो सिरा कोनी बणाय, उ जमा हमारो सेवालाल महाराज, रामराव महाराज धुड़ेरो सिरा बणायो। वा। आबेरी सेवालाल बणारे सिरा। आबेरी सेवालाल बणारे छ। आता छे वो। डालडा नाक नाक। हा, वो जंगल चल गे। कोनी? करतानी केचा, अचराचरे माई। काळू भेनोई। हा, 10-10 रुपया झांजेवाळेन। कोनी काई? अरे, आत तो जो दान देतो यूट्यूब गाजेवाळा छ। वा, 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 ई सिंग गाजस। कोनी काई? पण बी सिंगेनी रे तो गाजे। कोनी काई? हा। करतानी केच भेनोई, मरे वे तरुण जीवतो करेवाळो तम हमारो सेवालाल महाराज। कोई संत मरे है, हा। इन नरेरो तू याडी ओ मरण पड़ो तो, वो जीवतो किदो तो तम हमारो सेवालाल महाराज किदो छ। तमारो कोनी? शेरो के। शेरो। तम हम किंवा अतरा जोक छ काई? तम हम आपण से जाओगे नी। बंजारा समाजेमा आवडी ताकद छ, आवडी ए संतेम ताकद छ, मरे वेतडू जीवतो करछ, धुड़ेरो सिरा बणावछ, आवडी ताकद हमार संतेम छ। कोनी काई? पूछ कोनी? रामराया, काई काम किदो हो? कोनी काई? अरे, काई केर कॅन्सर बसारो छ। डॉक्टर रामराव बापू। डॉक्टर बापू। कालेर वात छ। कालेर वात छ। रातेन सपनो आयो तो मन। सपनो आयो। खर वात केरो छू, ढाब्यार वात। कवा? आठ मनक्या मूर्तीन वटा जगदंबी याडी। कोनी काई? उपटी कोनी। उपटी कोनी। एकलो ईरसिंग सरीकेन केला, वटा बाबा केला मूर्ती। नाम लेताणी। आठ जण मर्या मान केला वो बाबा। हा। 85 वर्ष वेगे याडी केला, तार सारू भूको तरसो हिंडरो छू केला। वा, वा, वा। आज जर मार कला एक समाजेम कला बदनामी जाय तो तार पगेत जाय। तार पगेती जाय याडी। जर ये छोरान कला ई मूर्ती उपट जाय कला तो एकलो छोरा जको मूर्ती वटाय। वा, वा। आठ मनक्यार मूर्ती कोनी उठी, ढाब्यार वा। एकलो जोटाली। से ढाब्यावर रोय लगे कनाई रामराव बापू धोक देते कोनी बिचार। कोनी काई? जना तात परती तिथे वता येतो रामराव। रामराव बापू करण केचा। चराचरे माई। भाई, रिया बिया सतरे, रिया वजी पताय। तीन वात कुणसी काढ्या भेनोई। बापू केतो, जत रिय नगारा घोर वत रिय मारको। छान थाळी नगारा। जरी इतर समाजी जर सांभळ रिय, तो केदे की आता गोरमाटीरो भजन चालू छ, आवडा सत आणि पत छ। बापूर अंगारामा, भंडारामा आणि नगारामा आवडी ताकद छ। ऊ बापू को। आणि केर भरोसे खारे होतं। कोनी के ओर भरोसे। 10 रुपया केर भरोसे। ओर भरोसे पर। कतरा दन टिको लगाय बापू। कोनी हे। टिको। काम करेल छे। अरे धोकी तो टिको लगाना के। शब्द शब्द केव करो, सत्य कतरा दन धोको तू। गलत काही करो घरे। हा, वो तो। जना बापू धरमी सातेन बलायो, धरमी सात बापून बलायो, भंडारो खायन बालाजी हो। आजो बापू, आजो। जेन वाटेती जको हो। चले जाणे पण नानक्याशे डायवाई मासळी पोरी ती। हा। पण तार सरी को हो। केला को। कोनी काही। बापू कला मासळी पोरीच कला, पकडली तर कला मंदिर से। पकडलो कला। ए, पकडो कला, पण थांब, विचार कर। पण विचार कर पकडो कला। हा। पण भंडारा कला मासळी मत खाओ, हा, पकडा खाओ। मासळी जर खाय कला तो काळा जाय कला, पूरो समाजे डाग लाग जाय कला। पहिले भंडारा खा दे। हा वा। पण मासळी खा दे बापूला रे। हा नी। आणि नंतर वात काही हेगी। पण बापू को, हा। काटा कला मासळी काटा जतन रखाडजो कला बापू। हा, ये काटा काम पडे आज कला सवार आपले ना। बेन काही होय छेनी बापू कला। हा। भंडारो खाल्ले सेवा हेगी। हा। धरमी साथे बापू केला ग बा। तीन मंगळ आला कला, एक कढाई लान पाणी नाक कला, दी टोकळो। आज एक शिरा पण आलं कला आज। कोनी काही। हा, म्हणजे। जना धरमी साथ पाणी नाक दिनो, मेल दिनो कढाई, आणि कला बाबा कला सेवालाल महाराज को काया ध्यानी सरी के रहा। हा, वा। मासळी काटा कत छ कला हा। हा, जमा करन लाव कला, मार कन मेलू। लाव कला। नाको पाणी। बापू ये देख कला, नाको कला पाणी मै। आणि नाक दिने काटा पाणी। मासळी काटा यो भिया। आणि वो मासळी वो मासळी काटा, मासळी बना आवडा महान संत आपणे जीवती समाजे मासळी जीवती। पण कोई पण संत कत कमी छ आपणो हो, कती कमी छेनी। हा, हा। फक्त आपण कमी पडेचा कधीतरी। का आपण? आपण कधीतरी आपण फसरेचा। भान भूल रोजन तारो, आपण कमी सानी, कतरा बरका बरका कीची। हा। हा। बरका बरका चले की एकीकरण करो हो। छे किडनी कमाईची काय? एकजुटीती करो। पण हा माने तयार छेनी। हा, हा। करतानी केच सजनो, वा। एक महान तपस्वी, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज चलगो, दुःख वाटत समाजे माई। बरोबर। समजा एकत्र। काही कोनी मागो तमार करती। काही कोनी मागो। व्यसन मागो व्यसन। पण छोडे काय? पण छोडे कोनी। जे छोड दिने लोक उदार लोक अंदरो। करण केच। तू थोडं काय पुढे। ए दुःख वेगो रे, का दुःख वेगो दुःख वेगो रे, का दुःख वेगो। मारे बापूना, मारे बापूना, कुणासो वेरी लेगा। हा। रे समाज माई एक महान संत वेन चलो गो। बाप तपेसरी राम। नानक्या मोठे समजावाळो संत र। चलो गो। कोनी काही। काही का मार बापेर वाणी। हा, केता, केता, की माव पाणी। अरे, ढळ लोकरो सर। आपण देखे यो। आपणे सारू भूको तरसो रितो जीरू। कोनी काही। तू काय आपण रेवाळच काय वर आशीर्वादेती पडोची। यूट्यूब देखे यो। कोनी काही। प्रत्येक धर्मे, प्रत्येक समाजे लोक ढळ लोक महान संत लोक करतानी। हा। करतानी के छा, जे दुःख वेगो रे, दुःख वेगो। बापूर आवाज येतो तो। आवाज, आवाज। बापू अरदास गावा बापू, उत्तम बापू। हा, हा। अरदास गावा, अरदास। वा। अरे बापूर नामे, तो असो आवाज येतो बापूरो, पहाडी आवाज र। वा, वा, वा। वो आवाज को गगने माई कोकिळा सांभळी दी। वा। अरे परमेश्वर कलाग, ई आवाज केरो छ? आवरे बाबू, भगवानेर आवाज, श्री को आवाज। भगवानेर आवाज। कोकिळा हिट पडगी बापूर आवाजेम। हा। करतानी शेवटी बापू, शेवटी लार कीर्ती मेलगो हो। वा। कोनी काई? एक। करतानी ई तेरवी छेनी, ई महाभंडारो छ। हमी भंडारो केरे, हमी तेरवी केरे। करतानी केरे, के छ, हा। ई तेरवी छेनी बापूर भंडारो छ। भंडारो। प्रत्येक तांडे माई, हा। आणि प्रत्येक गामो गामो माई, वा। तांडा तांडा माई वाजा गाजा। फक्त वटपळीन कोणती काय मन भंडारो, तर काले तेरवी खागे होता। कोनी काई काले तेरवी? हा, फक्त आता भंडारो। ऊज भंडारो हमारो। तमार भंडारो मस्त किदे। कोनी काई? करतानी के बाबा रे, ए तुका रे गोरे, गा तुका रे। रामराव बापूरो नाम कोना कोनाम हेगो। कोनी काई? हा। शनी शनी महाराज हमार रामराव बापू। हा, हा। एक समाजे छोडन चलगो। एक समाजे कोनी। कोनी का? से समाजे कदर करतो तो। से कदर करतो तो। हा। पण जनेक बापू कोईतरी को, हा। हमार वातुर वाळो को। मन मालम छे। खरोखर आरक्षण वास्ते लढो। हा। शेवटी मोदीन केगो कचक एक मार समाजेन ST नाके। वा, वा, वा। आदिवासी समाजेम नाके। नाके। काईतरी मार लोक जो 7% वाळ छ, हा, नाकच, नाकच। 45% लागी। नाकच, पण एकाने मात्र लोक छ, एकाने नाकेवाळ छ। नाके, नाके। एकाने मात्र लोक छ, काई घर से सुते छ। सुते छ। सेवा भा किमेत जावा जंत्रू घर। तरी छ। जे घर जागतो रे, वर घरे लक्ष्मी रच करन, दादा, दादा के मेले ते, नाना के मेले ते, फुफा के नाके। करतानी संत संत, हा, वा। सेवालाल वेन चलगो। संत संत रामराव बापू वेन चलगो। नेता नेता। नायक साहेब वेन चलगो। वेन चलगो। याडी बापेर सेवा कीदो। महाराज, महाराज साहेब, महाराज वेन चलगो। कोनी, म महाराज छेनी। म कवी छू। महाराज छेनी। करतानी केच काळू भेने। हा, वा। सेवालाल महाराज गौतमेर सेवा कीदो। वा, वा। पेन जको याडी बापेर सेवा कीदो। याडी बापेर समाजेर सेवा कीदो, वसंतराव नाईक। आणि तमार सेवा कसे छ? करतानी केच। तमार सेवा। सेती मोठो जर विय, हा। तो ये याडी बाप सेती मोठो देव छ। सेवा करोच काय याडी बाप, तार काय बजेट छ रे? कोनी काय? बरोबर छ। बरोबर मस्त छ। चहा पाणी प्राईस काय? करतानी केच काळू भेने। हा, वा। याडी बापेरी, माता पितारी लागे करे देवता याडी, याडी देवता याडी। माता पितारी लागे गोरी, करे देवता याडी, करे देवता याडी। आईची आठवण, बापाचा साठवण. आईची आठवण, बापाचा साठवण. बाबासाहेब आंबेडकर को. हा, वय. कोनी काई? हा। बाबा साहेब आंबेडकर काई को? काई को? माँ की गोद में पाठशाला है। वा, वा। काई को? याडी पेटेम तला। पाठशाला है। पाठशाला। खरो शिकावाळी याडी छ। याडी, याडी। कोनी काई? आंगळी पकडन चलावाळी याडी। पण देखा कली लढाई करे लगा। कोनी काई? ये छे, ये छे। हमार संस्कृती। ये बेटी जो छे आपणे संस्कृती। आपणे संस्कृती। ये कशी छ? काळ्या वेळे। सामकी याडी छे। सासू ससरे काई कछ? ए वडारी मा। वडारी। जल्दी उठो। उठो। मुंडो पल धोलो। एवढी राची छ। काई केरो तू? काई कछ सासू ससरे? हा। मुंडो पल धोलो पण आंगाडी मलिदो खालो। हा। काई कछ? कछ? मुंडो पल धो। आंगाडी मलिदो खाव। पछ मुंडो धोलो। हा, बरोबर। ये सेवा करेवाळी छे। आचीच बिचारी। सेवावाळी छे नी? फक्त मनच मानव तसं सेवा करेवाळी जाऊन आता छे हो घर। घर सुती जो। ये सेवा करेवाळी छे। हा, सेवा करेवाळीच कारण आता 10-10 रुपया 10 महाराज घबराय काही काम छे जो ना। कोनी काई? मोकळो ना। कारण केस काळ्या घरे पिसार काही कमती छे नी। काय कमी छे? मोदी, नरेंद्र मोदी तो पिसा, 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 पिसा पुरा। कोनी, कोनी, पिसा। देरो 1,500-2,500 रुपया। सोन्या लागले आकड सासू। कोई छेनी, कोई छेनी। भावना गोळी कोण तो साईड लागले। कोई लागे। कोई मन काय मालूम। काय ताई के छोडो। हा। आईची आठवण बापाचा साठवण होत जगासी कल्याण। अरे तो सेवा जर करे तो ये बेटे जको याडी बापे। ये तो सेवा कर। कोनी काई? पाप करे तो महाराज लोक पाप। कोनी रे? हा। हनु काय केलं? सेवा करे तो ये डोकरी डोकरा। ये याडी बाप। हा। डोकरी डोकरा कोनी? याडी, याडी बाप। याडी, याडी बाप। बाप, ये ती सेवा। ये तारी याडी। ये खरे देव। ये तारी याडी। ये मारी याडी। वो तार बाप। बाप। अतरा बाप। हा। अतरी याडी। अतरी याडी कोनी, याडी है। ये याडी छे, याडी केरो। अरे याडी छेनी कोनी बेटी जो करो। ये छे तारी याडी। मारी याडी छे, तू काय करो? ये तार बाप। बाप। वा, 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 वा। कारण के छ, हा, वा। आज सेवा करत छ। सेवा करत। खरे देवे याडी बाप छ, मोल मळेनी याडीने बाप। हा, हा। सेवा कर पुण्य लागा आपोआप। आपोआप। कारण के छ, हा। याडी बापेरी माता पितारी लागे लागोडी। आणि केछ, याडी सरीकी मळेनी माया, बेटारो संसार जाय देनी वाया। बेटा कवडाई जर झगडो ले आय, तो हो करन हिंडे आंगण। वीरू जर मातो फोडो तो मार वीरू मातो फोड्या छे करन याडी केवा। याडी खोळ करन लढेवाळ याडीच। मार सरी तो तरी केदा तरी। याडी सरीकी मळेनी माया, बेटारो संसार जाय देनी वाया। बाटी खराई कोळ कोळ। कोळ ये वीरू ना। तू कतराई काळो भुरू विषय ठेवचे लगा। पण मारो छोरा काळो भुरू चिसळ कोनी की रे? बेटी लोक याडी। कतई केछ, आजो, आजो।